तो संगवारी हो, एक लड्डू के मम्मी बनात हे फरा, मतलब मुठिया रोटी, आप मन जानते हो छत्तीसगढ़ के आदमी मन ह, तो आप मन ला चलो दिखाथों मुठिया रोटी बनात तेला। संगवारी हो, एदे तरफ कढ़ाई रख डरे हे, अब तड़का उड़का मारही। संगवारी हो, ये देख सकते हो, हरे फरा, एदे अब तड़का उड़का डालही, ओकर बाद चीनी डालही संगवारी हो, एदे, ये डालत हे मिर्ची। अउ ये तरफ एदे संगवारी हो, लड्डू खेलत हे, वीडियो देखत हे, आप मन देख सकते हो। अब संगवारी हो, पानी डालत हे, आप मन देख सकते हो, एदे पानी डाल के अब एदे संगवारी हो, उबाल आ गे एदे पानी में, अब मुठिया रोटी डालही। अब दिखात हूँ मैं, ये देख सकते हो संगवारी, उबाल आ गे, मुठिया रोटी डालत हे। तो संगवारी हो, एदे पूरा डल चुके हे, देख सकते हो आप मन। अब बनही त दिखाहूँ संगवारी हो, दू झन हन, तेकर हिसाब से बना हन थोड़ा कम, तो आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, बन गे मुठिया रोटी, एदे आप मन ला दिखात हूँ, चलो। एदे संगवारी हो, मुठिया रोटी निकल गे थाली में, एदे। वीडियो पसंद आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, ज्यादा से ज्यादा शेयर कर दू।